खेत कोड़े मकई काटे तो जब देखा तब खाली काम काम भइल रहता, खाली काम। सर तक तो और कौन काम दिखे का? ए मरे का खाली चिल्लाते रहेला तू। तोर एकदम ना काम एकदम बिल्कुल बेकार बा। देखा ताले अगल बगल के सबके बिया पड़ गइल और तोर बाल तक में हरार के मुंह निकल रखा ताले और देखा ताले तो और की के बिया के वाला का तू अबे 2 दिन बिया भइला तो चल जी कब दे तब बिया ना परो तो जात नहीं ना सजे बोलत नहीं जात नहीं तो कोड़त नहीं ना एतवा में ना होई ना तब केटवा में बुतिया ना जी हंजेगा अच्छा नहीं लागी। अब तक तुम के समझावा जा देखे ना कर खाली बोलते जइबे कि ते बोलबे खाली चिल्ला मत जात नहीं तो जो जात नहीं ना तो बराबर जबान लड़ीबे। ठीक बा जात नहीं जो भाग तन तू एक समझावल कर और तने जाके गो हरबा हरबा और तनी पाथी त ठीक ना। हम जाते तनी हरियाणा में घूमने आए। तनी बढ़ा के बनाओ हमहू के और देखो झुलवा होता आवे दाज मजा ले ला ए झूला कहां खेत कोड़े देखत नहीं खे कदे पूछबे न कने जा कितना भड़कता देखत नहीं के कुदाई ले ले बनी तने और क्लोज में खेत जो नहीं लाट ना जो काय झूला तो सुबह भौजी के छोड़ के आवा ते का करी मेरे को मुंह निरत रही का तो खाली पूछ रहे तो कहने एगो तो बुढ़वा दिमाग खराब कर लेता है एगो में हट हे भगवान ऐसा ना बाप केहू के मत दिया एगो तो 2 दिन बियाह भइले भाई आ ई बुढ़वा बा ना खेतवा कर दे तो मकईया काट दे तो रहरिया काट दे ए जी ली खाना खा ली आ गई हम आओ आ ना लीची खाए आओ खाना खाई। अरे बड़ा घाम भइल बा देखो तू खेतवा ना आई आई पथरा गई बा एगो तो पूरा तो नहीं थे अब बुढ़ऊ बना ना तो कर कर कइले रहत ना जाय दी का बनौलू देखी ना रउरा खतिका का ले आइल बानी बुढ़वा कहाँ बा बुढ़वा तू घरे ना रहनी हो हां नहीं अब हमके देखते मत रही खाई तू ऐसन बतियाओ तलू ना देखले से पेट ना भरी खा हमारा तो मन कहला खाली देखते रही तो के पहले खानवा खाई ना हां खा तो नहीं ना खाई आईडी हम पकड़ ले फिर वो खाई गोबरा पथलू ह मजनी धोनी लइका पियोनी अब जाए तो गोबरा पात ल न तनी खा ल हुआ खाई का कर ओई देखो ना बताओ ना तारा ई हथवा ना खिया गइल बाटे गोबर पाथर पाथर हम ना जानी कि बुढ़वा बियाह करा के ना ऐसा दूसरा गोबर पथवाई बड़ा खचरा टार टार दिन भर कइले रहेला टार टार मन करले नटइए धके अरे ते खेत कोड़ आइल बाले हये त बिहान से खेत खोल बाले
ते मैं कोड़त ना रहनी हां कोल्ले में क्या होता ना तोके तो खाना दिहल बिल्कुल बेकार बा। ये धरती के ना बोझ वाले बोझ। कर मत करा सुबह से नहीं हां है तना हाई कोल्ले बनी तू अरे ससुर तू नाही एगो कौन ता कोड़ैले नइखे अब कहत ल एतना कोड़ले बानी। तो पानी चलोले रहला पानी चलो तो कोड़े इज्जत है कितना पक्का हो गई बटे पानी चला के खेत इतना जोता था पानी चला के जोता था न कि तारी खा के पानी चला दे तार बाप। आपन पहले दोस्त दियल करा तब दूसरे बोलल करा खाना वो खातो में बोलत तला घरे रही तो इजा बोले लगुआ हम मेरे को मुंह नहीं आ रहा तनी खाना तो लेके एलिए खाता नहीं तू बाल वे झूठो ने के खाना दिहल बिल्कुल बेकार बा। आई खटाई खिया बदलू एक एगो पानी न दे के जब लाई खेत पूरा कोड़ के तैयार जाइए नहीं तो तोके ना घरे तो अइबे ना बता तनी। देखम बाबूजी के का हो गइल चलो जी चलो तू झूठे ना तू देखो जी देखो काय मर जाए के आई देखी का भइल चली और डॉक्टर के लगवा ले चलो जे चलब ले चलब रुका ना लेकिन किसी का पता गेल बका रौरैया निकला त बाबूजी के देखी ना मैं सुना ना रुका ना चल तनी ना बाबूजी के देखो